अमर राय सिंह राजपूत लिखे तो सेनेटर कृष्णा कुमारी कोहली खे लिखियल खत। कृष्णा तोखे थर जी पारत आए, तू जेका रोपले जी वारत साईं तुंहिंजे रग रग में पार कर जो वो पानी रत बणिजी डोड़ी रहियो आहे, जंहिं सोडन सां गॾिजी अंग्रेज़नि खे काबुली चणा कचा चबण ते मजबूर कयो हो। तुंहिंजी बाझ भरी ॿोली हिन वतन जो उहो अहिञाण आहे जंहिंखे केर बि मिटाए नथो सघे। तुंहिंजे कारे रंग में हिन वतन जी उहा सुञाणप समायल आहे जेका कारूं जर्जां कंध मथे खणी अॼु बि ईअं चवे थी, ए धरती मारी से, ए धरती मारी से। इहा धरती आहे जंहिंखे वक़्त जे कंहिं बि बुक नंब में भुरण नाहे ॾिनो। उन धरती जे हर दंग ऐं नंग खे तो पंहिंजो सम्झी उन जी रक्षा कजां। कृष्णा तोखे पारत आहे उन थर जी जेको सदियुनि खां कंहिं मसीहा जो मुंतज़िर आहे। उहो थर जंहिंखे अॼु ॾींहुं ताईं वॾनि माण्हुनि माण्हू करे नाहे मञियो। उहो थर जंहिं रुगो गुगराल जो रत चुसे गुगर ते गुज़ारो करे थो, पर पापी पेट ख़तर पांपरा कंदे वण बि वढे थो, इन धरती खे उघाड़ो करे थो। उहो को शौक़ सां नथो करे पर उनखे का मजबूरी कराए थी। उहो थर जंहिंजा बचा तइलीम न प्राए सघण करे जहालत जी तारीख़ी राह में रुलनि था। उहो थर जेको अॼु न रुगो अक जे पुड़ी में ऐं बुक में पाणी पीअण लाइ मजबूर आहे, पर खट हूंदे बि पट ते वेही पंहिंजे परंपरा पारे थो। तोखे पारत आहे उन थर जी जंहिंखे न रुगो कारनि ॾुकारनि जे कारीरनि ॾंगियो आहे, पर वक़्त जे थाफियल सियासतदाननि जे नाबीन नज़रियनि बि वॾा वेल वाया आहिनि। तोखे पारत आहे, तोखे पारत आहे उन ख़ुददार थर जी जंहिंखे एनजीओज़ इमदाद जी आड़ में आलमी पेनू बणाए छॾियो आहे। थर जो तारफ़ तब्दील करण में न रुगो एनजीओज़ जा हथ शामिल आहिनि, पर हिते जे नामी गिरामी नेताउनि जूं नियतूं बि शामिल आहिनि जिन पंहिंजा बब भरण ख़ातिर भूमि जो बि भरम भिलाए छॾियो आहे। तोखे पारत आहे उन बेरोज़गार थर जी जेको सरेआम सरकारी नौकरी जे थियल नीलामी खां पोइ इंतिहाई मायूस आहे। उन नौजवान थर जूं उमेदूं हाणे तो में आहिनि। तूं जेका हिकु ग़रीब ख़ानदान सां तालुक़ रखीं थी, तोखे गुरबत ऐं बेरोज़गारी जो अहसासु चङी रीति हूंदो, छाकाणि तूं बि पेट ते पथर ॿधी पढ़ी आहीं। तोखे पारत आहे उन बेवस थर जी, तोखे पारत आहे उन बेवस थर जी जेको पंहिंजे बुखारियल बचनि खे पैराएस्टामोल जी गोरी वठी ॾियण जेतिरी बि सघ नथो सारे, जंहिं लाइ सुपरबो परोब सवाइ अहसास कमतरी जो ॿियो कुझु बि न आहे हूंदो। कंहिं वार पर्व ते पाइण लाइ नओं पड़ो ऐं पोलको बि वठी न सघंदड़ थर जे हालतनि ते रते जेतिरो बि कंहिं रहम न कयो। कंहिं कया आहिनि त रुगो मज़ाक कया आहिनि, कॾहिं इमदाद जे नाले मज़ाक, कॾहिं पाणी जे नाले मज़ाक, कॾहिं कोयले जे नाले मज़ाक, कॾहिं सिहत जे नाले मज़ाक, कॾहिं सियासत जे नाले मज़ाक, त वरी कॾहिं तइलीम जे नाले मज़ाक। संजीदगी सां वेही थर जे बुनियादी मसइलनि जे कंहिं बि मुस्तक़िल हल लाइ कॾहिं कंहिं न आहे सोचियो। तुंहिंजे सेनेटर थियण ते वधि में वधि सरो थियो आहियां। उहो थर जंहिंजे घर में लपटे जी बि वॾी पीड़ा सां पइजे थी। तुंहिंजे राहनि में गुल विछाया आहिनि। उन थर जंहिंजे पेरनि में पातल चेंपल में एतिरियूं त जुतियूं आहिनि, चतियूं लॻल आहिनि जो वारी ते चिट ठही वञनि था। तुंहिंजे माणीगर मथे ते शफ़क़त भरियो हथ रखियो आहे। उन थर जंहिंखे उस में मथो ढकण लाइ 4 वाल चुनी बि मुश्किल सां नथी मिले। तुंहिंजे सेनेटर थियण ते झुमरियूं पाए मिठाइयूं विरहायूं आहिनि। उन मासूम थर जेको मिठाई जे ज़ाइक़े खां बण वाक़ुफ़ु आहे। गलनि ते हथ रखी तोलाए रासुड़ा ऐं रहण लिया बि उन थर ॻाया आहिनि, जंहिंखां बुखनि ऐं ॾुखनि में सुर ऐं ताल बि विसरी विया आहिनि। पर तुंहिंजी कामयाबी ते हू एतिरो त सरो थियो आहे जेतिरो होली जे ॾींहुं हूंदो आहे। धन आगाम जी ॾियारी तुंहिंजे सेनेटर थियण ते न रुगो पारकर में रासुड़ा रचिया आहिनि, पर सामरोटी खां वठी सामारे ताईं समूरी धरती गूंजी उथी आहे। उन गूंज में रुगो रक़्स न आहे, पर उन में पीड़ियल तबिके जो पुकारूं बि आहिनि त सिस्टम मां निराश थियल धरती धणी जो दाऊं बि आहिनि। उहे दाऊं जिन खे वक़्त जे कंहिं बि कन कनाइण जी ज़हमत न कई। तुंहिंजे फारम बहाल थियण लाइ 2 हथ ॿधी दुआऊं कयूं हुयूं। उन बेयारो मददगार थर जंहिंखे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम वारा फारम बि न मिलिया हुआ, तुंहिंजे सेनेटर नामज़द थियण ते निसार थियो। तुंहिंजो उहो थर जंहिंखे नादरा मां पंहिंजे नाले वारो सुञाणप कार्ड बि इज़त सां नथो मिले। जाइज़ मसइले लाइ नाजाइज़ पैसा भरण खां पोइ बि काढ़े में कतार ठाहे कई ॾींहुं कढो पवे थो। तोखे पारत आहे उन थकायल थर जी जेको अॼु बि तो में इहा आशा रखी जीए थो त धरती जी धीअड़ी असांजे ॾुखनि खे लहज़े में लाहे छॾींदी ऐं सभु लुड़ लही वेंदा।
पंहिंजी अनोखी छाप छॾण लाइ सेनेट जे इजलास में हिकिड़ो ॾींहुं सही तूं पंहिंजे सकाफ़ती वेस पाए थर ते थर जेतिरो थोरो कयो आहे। तुंहिंजो बि गुण सदियूं ॻाईंदियूं रहंदियूं। हिकु थारेली ॻोठाणी जी अहिड़ी आला गुण जी तारीख़ी गवाही ॾींदे त मारोड़नि जे मुल्क में वलर वारींदड़ चूड़ीलनि मां हिकु चूड़ीली हिन मुल्क जे ऐवान बाला जी कुर्सी ताईं कांचो ऐं पड़े में पहुती हुई, जंहिंजी हिकिड़ी झलक ॾिसी धरती जे उन्हनि लखनि दरावड़ औरतुनि जे मुहांडनि ते मुर्खूं मोटी आयूं हुयूं, जिन खे सराय मिली करे वरिया विहामी विया। ईअं लॻी रहियो हो ॼण सट ॾुकारी खां पोइ मस वञी वसकारो वरियो आहे। कृष्णा, तूं भली पाण खे उत्तम पद वारनि जे क़तार में बीहारण जी कोशिशि कर, पर उहे तोखे कॾहिं बि पंहिंजो तस्लीम न कंदा। कृष्णा, तूं पंहिंजे पाण खे दिलत भली न सॾराए, पर कोहली खां दनकार न कजां। पंहिंजे वीर जे खे इहो भेद बणाइज, तव्हीं कोहली न पर कोहली आहियो। अमां कोहली न पर कोहली आहियो। धाड़े ऐं दड़े जे रांदीगर खां अवी जान जी बाज़ी लॻाईंदड़ बाज़ीगर मथे आहियो। अमां तारीख़ जा वारस आहियो। अमां वटि इतिहास में रूपले कोहली जहिड़ो किरदारु मौजूदु आहे, जेको कॾहिं बि अव्हां जो कंधु झुकणु न ॾींदो। अमी उन वरियाम जी वारसी कयो। अमीन वरियाम जी वारसी कयो, जंहिं पंहिंजे वतन मालूफ़ जी मालिकी कंदड़नि सां पण पारींदे पंहिंजे प्राण अर्पण करे छॾिया हुआ, पर अंग्रेज़ अॻियां आण न मञी। उन अरडे जे अलोक इतिहास जी मुर्क किरण अव्हां जो शान आहे। बाक़ी कंहिं धारे जी धणीप करण न रुॻो अव्हां जे किरदार कशी कंदी, पर मिन मिटी जो मान ऐं मर्यादा खे बि छेयो रसाईंदी। हिन ॾे खे अहिड़ो ॾाम ॾियण खां अॻु में 10 भेरा सोचिजो। हीउ रोपले जो राज आहे। हीउ मिसकीन जहान ख़ान खोसे जो माग आहे। हीउ केसु भाउ सोढे जे साणे आहे। कृष्णा, तोखे इन जी तो खोलण लाइ बि जतन करणो पवंदो, जेका मुंहिंजे ॻोठ जे भरिसां मौजूदु बनी सगार जी सीढ़ी ते वेही तो लाइ वॾियूं दुआऊं करे थी, जंहिंजे पेरनि हेठां मौजूदु ज़मीन बि पराई आहे, जंहिंजो पति कैंसर में मरी वियो। हाणे संदुसि सहारो संदुसि न्याणी आहे, जेको सॼो ॾींहुं काड़े में काठियूं करे पंहिंजी मड़ी माउ जो पेट पाले थी। तोखे उन्हनि जो भरजलो थियणो पवंदो। जिन जो हिन जहान में को बि झलो न आहे, तोखे उन्हनि जो सहारो बणिजणो पवंदो। जिन जा सहारा धणी खे प्यारा थी विया आहिनि, तोखे उन्हनि जी बुख जो बंदोबस्तु करणो पवंदो। जिन खे बुख आबघात करण ते मजबूर करे थी, तोखे उन बेरोज़गारनि लाइ रोज़गार जो सायो करणो पवंदो, जिन जो को बि सियासी सोर्स न आहे। तोखे उन यतीम ॿारनि खे आथत ॾियणी पवंदी, जिन जे माइटनि खे वैश्यनि बिना ॾोह मारे छॾिया। तोखे मींहं जे मामे जहिड़ियूं उन्हनि दरावड़ औरतुनि जे लुटियल अस्मतनि जी तेज़ियत सिंध अमर सां करणी पवंदी, जिन खे 2 एकड़ बनी जहारिब ॾेई सरेआम रुसवा कयो हो। मैडम कृष्णा, सरकारी ख़र्च ते को मंदरु तमीर कराइण खां अॻु में उन्हनि हज़ारे खाना बदोश थरवासियुनि ते हिकिड़ी निगाह ज़रूरु विझिज, जेके भिटनि ते भुंगियूं ठाहे वेठा आहिनि। उन्हनि खे सर्दियुनि गर्मियुनि खां बचण लाइ कंहिं मुस्तक़बिल घर जी ज़रूरत आहे। उन्हनि जा बचा तो अॻे पढ़ी कंहिं मंज़िल ते पहुचणु चाहिनि था। कृषि ऐवान बाला जे तख़्त ताउस ते वेही जॾहिं एयर कंडीशन जी थधाण महसूसु करी, तॾहिं थर पार करजे पहाड़नि जा उहा कोसाण मतां विसारी, जंहिं ते तुंहिंजा मारोड़ा पहिरियों उभारणा पंधु कनि था। जॾहिं तुंहिंजी मेज़ ते तरह तरह ताम अचनि, तॾहिं जूठा छॾण खां अॻु में उन्हनि पेट बुखायल थारेलनि जे बारे में ज़रूरु सोचिजा। उन्हनि ते ज़रूरु वीचार कजां, जिन खे तारा ॻणींदे कई वेला टरी वेंदा आहिनि। फ़क़ति थर जो मासूम जनता।